बेटा, बेटा विकास। हाँ बाबू। ऑफिस जाओ सै के? जूते जरा पहर के सोण तो जांदा नहीं होगा, ऑफिस ए जांदा होगा ना। और मैं तेरे की तरियां ठाली तो हूँ नहीं बाबू। बेटा, वो बात तो फिर ठीक सै, ड्यूटी तो जाणा ही पड़ेगा। तेरे जिसी किस्मत कित है मेरी, अक सब कुछ बैठे बिठाए मिल जाएगा खाट पे। बेटा, मेरी भी मजबूरी सै, वरना मैं तन्नै टोकदा नहीं। बाबू, तेरी यार में से गंदी आदत लागे है। जब मैं ऑफिस में जाता होगा ना, जब ए टोकेगा मन्नै। बेटा, मैंने तो तेरे तै कुछ बात करणी थी। हाँ बोल बाबू, के बात सै? बेटा, मन्नै कहते हो अच्छा तो कोनी लगता। बच्चे बाप तै फरमाइश करया करें, बाप बच्चा तै नहीं। बाबू, जो कहणा है ना, वा बात बोल तू। मेरे धोरै फालतू बात सुणन का टेम ना सै। बेटा, न्यू कहूँ था, मेरे दो कुर्ते थे, दोनों पाट गए। एक दो नया कुर्ता धोती सिलवा देता। बाबू, के करेगा नए कुर्ते का? तेरा कौन सा किते बाहर जाणा होगा सै? फिर भी बेटे, पाटे पहर के क्यूकर बाहर जाऊं? जबाड़ में भी लोग टोके हैं। बाबू, तू तो जमा ही बाट में बैठा रहवै सै कि कदी ऑफिस जाए और तुम नई फरमाइश कर दे, फिर इनकी मजबूरी हो जा सै थारी फरमाइश पूरी करना। बेटी, जब तक तेरी सासू जिंदा थी ना, वो पाटे पुराणे सील दिया करती। ज्यादा दिन ताईं कपड़े चालैं थे। ये उसके जाए पाछे हमने में बोझ लागण लागे। जब वो जिंदा होंदी, हमने में तकलीफ नहीं देता। तू तो इस तरह बात सुणावै सै हमने, जणू मेरी सासू जाए पाछे हम तेरा ख्याल ही ना रखते हों। इसी बात ना सै बेटी। पर किसी बात सै बापू? अर हाँ, मैं इतनी ठाली ना सूं कि घर का सारा काम भी कर ली करूँ, उसके बाद तेरे पाटे लत्ते सीमती हांडूं मैं। बाबू, तू तो बड़ा शेर बणा हांड्या करदा। ये तो बड़ी भीगी भीली बण के अपणी फरमाइश पूरी करवावै है। बेटा, घर का काम तो तेरी सासू भी करया करती, पर वा कदे मेरे काम नै नहीं आती। बाबू, बस, बस, ज्यादा इमोशनल ड्रामे तो करै मत। जै तेरे को कुर्ता पाट भी गया, तो ना पहरै उसनै, कम से कम ताने तो ना दे मारता है। बेटा, मेरी के हिम्मत, मैं तमने ताने दूं? बापू, तू कह भी जावे सै और फिर शरीक भी बन जा सै। बाबू, तेरै याद है, बचपन में जब मैं कह्या करता, मन्नै नई पैंट बुशर्ट दिला दे, तो तू के कह्या करता? कुछ ना बेटे, पाट गी तो तेरी मम्मी पै सिमवा ले। बाबू, तेरी इन बातां का ना मेरे धोरै के इलाज सै। वो के सै बेटे? स्याणी, मेरे जो पुराणे कुर्ते पजामे हैं ना, वे दे दे बापू नै। बापू के बाहर भीतर आण जाण में काम आ जाएंगे। फिर आप के पहनोगे? मैं नए ल्याऊंगा दो जोड़ी। ठीक सै। अर बाबू, पीसे पेड़ पै ना लागदे, तो हर बार खर्चा कराण आली बात ना करया करो। ठीक सै स्याणी, मैं ऑफिस जाऊँ। ठीक सै। अर बाबू, मन्नै एक बात बताओ, थमनै एक बात का तो बेरा सै ना, बाहर जांदे माणस नै टोक्या नहीं करते। वो तो शुक्र सै इस घर में मैं सूं, ना तो तुम अपणे बेटे नै जीण भी ना दो। हे भगवान, के के रंग दिखावैगा। बाबू, फ्रिज में तै बोतल तो ले लो सो, लेकिन एक आध बार ये बोतल भर के भी धर दिया करो। ठीक सै बेटी, धर दूंगा भर। मान लो बाबू, दिन में बाहर भीतर का कोई माणस आ जाए, तो मैं के करूंगी? कड़े तै लाऊंगी ठंडा पाणी? मैं पाणी लेण तै नहीं नाटती, लेकिन इतना तो सोच लिया करो कि जितना पाणी पीऊं सूं, उतना भर के भी धर दूं। ठीक सै बेटी, इबे भर के धर दूंगा। ठीक सै। किसे किसे दिन देखणे पड़ गए। सावित्री जब तक जिंदा थी, दिन में 20 बार चाह पाणी पूछती, धोरै बैठ के बतलांदी। बढ़िया दिन कट रहे थे। हे भगवान, तो पाणी में भी टोटा पड़ गया। कित्ते देखणा पड़ेगा। हाय रे मेरी किस्मत, इब तो दो बात सुणे बिना पाणी भी नसीब नहीं हुंदा। श्री ओम। ओहो, ठीक हो गया। धूप चढ़ गई सै, काम कम हो गया। ये बड़ा आराम करता ही होया हूँ, मेरा भी टाइम पास हो जाएगा। ओहो। ले बाबू, दो जोड़ी कुर्ते पजामे, ये पहन लिया करिए। ठीक सै बेटा, पर हो रे बे। हाँ, ठीक सै। पाटे होए तो ठीक सै। तो यूं पैर के जाऊंगा। वो बढ़िया हो गया। अरे, दूसरा कोट भी करणा है बेटा, बड़ा तावळा तावळा कर ले। अरे रामफल। अरे कृष्ण लाल है, किस तरह है भाई? अरे मैं तो तेरे ताईं आया था भाई। बैठ। ठीक सै ना? ठीक सै, यो बढ़िया करा दिया भाई। हाँ, के करां, छोरा नौकरी लाग रहा है, वहाँ का भेजने को मैं। अरे कृष्ण लाल, यो कुर्ता तो इसा लागे जाणे तू अपने छोरे का पहर रहा हो। विकास आया था रात धोरै, अर जिब यो कुर्ता पहर रहा था। भाई रामफल, बाळक जिसा ल्या दे उसा पहर ले। अर के नया, के पुराणा, हमने तो तन ढकण से मतलब सै। यो रंग तो मेरे छोरे के भी पसंद आया था, इस करके ना मेरा याद सै। भाई रामफल, विकास ने तू जाणे सै, घणा जिद्दी सै, जिद कर बैठा, बाबू, चाल तने पांच चार जोड़े नए दिवा दूं। मैं बोल्या, रे क्यों पीसे ने खराब कर रहा है तू? कितने जोड़े ल्या के घरां गेर राखे हैं, पहरदा तू सै नहीं, मैं तेरे आले ना पहर लूंगा। भाई उनने दे दिया, मैंने पहर लिया, बढ़िया सै। और मैंने किते बरात में जाणा सै इब। ना, सही कहो है भाई। तेरा ने बेइज्जती करवा दी। कुत्ता, कुत्ता, कुत्ता। बाबू, क्या होया? वंशु ने कुर्ता ना दिया के तेरे पे? दिया था बेटे। फिर पहरे क्यों नहीं? बेटे, तेरे आला कुर्ता पहर के तो मैं गया था तेरे चाचा रामफल ताईं। फिर क्या होया? कुर्ता पाड़ ल्याया के गंदा कर ल्याया? अरे, अरे बाबू, तन्ने बेरा है वो कितना महंगा कुर्ता था? बाबू, तने नहीं लगता, जब तै मेरी माँ गई है, तू घणा लापरवाह हो गया? बाबू, तू अपनी बहू के बारे में तो सोच लिया कर, वा तेरे बारे में इतना सोचे, पर तू उसकी परेशानी घटाण के बजाय बढ़ांदा रहे सारियां। बेटा, इसी बात ना सै, ना तो वो कुर्ता पाट्या अर ना मैं गंदा करके ल्याया। तो फेर के होया है? बेटा, वो कुर्ता मैं पहर के तेरे चाचा रामफल ताईं गया था, उसने टोक दिया। मैंने न्यू सोच्या कदे तेरे बारे में कोई गलत ना सोच ले, इसीलिए मैंने वो कुर्ता काढ के फेंक दिया। अरे बाबू, तने के जरूरत थी कुर्ता पहर के बाहर जाण की? बाबू, गलत चाचा रामफल के मन में नहीं, तेरे मन में है। तने न्यू सोची, अक कुर्ता पहर के बाहर जाऊं अर लोगां ने दिखाऊं, ताकि लोग न्यू सोचें कि देख, इसका छोरा इस पर जमा ध्यान नहीं देता। कोनी सुधरा बाबू तू, मोलड़ का मोलड़ रहेगा। हम तेरे खातर कितना ही कुछ कर ल्यां, पर तने बाहर समाज में न्यू दिखाणा है कि हम तेरी सेवा कोन्या करते। बाबू, तन्ने भी आते ही उनका मूड खराब कर दिया। इब एक काम करिए, उनके शाम में ना आ जाइए और खाना भी यहीं ला दूंगी मैं। और सुना मनीषा, घणे दिन में आई तू तो। के करूँ बेबे, घर का काम रहता है, तुझे पता तो है, टाइम मिला तो इब आगी। सही बात है ये तो। और घर में सब ठीक ठाक है? हाँ, सब ठीक ठाक है। ए बेबे, के बात, तू घणी परेशान लाग रही है? के बताऊं बेबे, इस बुड्ढे ने ना मेरा जीना हराम कर रखा है। सासू तै पहले बुड्ढा चला जाता ना तो बढ़िया होता। सासू कम से कम घर का काम तो कर लेती थी, सासू तो मर गई, इस बुड्ढे ने म्हारी छाती पे फूंक गई। ए बेबे, तेरे साथ भी नी, मेरी सास ने भी मेरी छाती न्यू ही फूंक रखी है। ये सास ससुर ना होए ना तो ही बढ़िया है। हाँ यार। अरे, के कर रहा है कृष्णलाल? अरे रामफल। हाँ। राम राम भाई। राम राम। सुणा दे। बस ठीक ठाक, तेरी सुणा। के बात, तू आंदा भी कोन्या इब? अरे के आऊं भाई, कोई तबीयत सी खराब थी, आज घूमण फिरण आया था। अरे कम तै कम ये गाभे तो धुवा लिया करे, इनमें बांस मारण लाग रही। अरे के कपड़्यां का धोणा था भाई, तबीयत सी खराब थी, कपड़्यां कानी तो ध्यान ए नी गया। और तू सुणा, बाळकां गेल सुण्या तेरा भी रोळा सा चल रहा था। हाँ भाई, इब तन्ने बेरा है, बुढ़ापा आया पाछे कौन किसकी माने है? भाई, रात नै मैं घरां बैठ्या सुहाया कोनी, अर कमाई के ताने देण लग गया। फिर भाई? भाई, लड़ाई में तो मैं जीत नहीं सकूं, वो ठाडा है, जवान है, अर मेरे भाई बूढ़े हाड होगे। फेर मन्ने भाई दिमाग तै काम लिया, मन्ने बाळकां तै कह्या, मेरा घर खाली करो। फेर मन्ने कह्या, बेटा, तेरे पे बहुत खर्च कर दिया, कमा दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, अपणा कमाओ अर घर बसाओ। अर फेर? फेर मैं न्यू बोल्या, थारा दोनुआं का जितना खर्चा है ना, उसतै आधे खर्चे में मैं एक नौकर राख ल्यूं, जो दिन अर रात थारी माँ की और मेरी सेवा करेगा। अच्छा, फिर बहू बेटा के बोले? वे के बोलै थे, फिर दोनुआं की बोलती बंद होगी। जो भी बोलूं, छोरा मुंह तै लिकड़ दिए पहला दी है। ये तो बढ़िया करया रामफल तन्ने। अरे सारी जिंदगी कमा के घर ए तो बणाया था। और भला मेरे घर में मैं 11 की ढाळ क्यूकर रह सकता है? ठीक सै भाई रामफल, इब थारा बुढ़ापा बढ़िया कट जाएगा। हाँ भाई किशन लाल, ठीक सै, मैं चल्या भाई। ठीक सै भाई, इब मन्ने भी तो कुछ ना कुछ करना पड़ेगा। मेरी भी जान नै तो ये फजीता हो रहा सै। चल, सोचेंगे कुछ। करवा चौथ आ रहा सै, अर मन्ने पीसे चाहिए शॉपिंग खातर। अच्छा, खर्चा करवावेगी? ये फ्रेंड्स। कोई बात नहीं, तन्ने शॉपिंग मॉल ले चलूंगा। बेटे विकास। हाँ बाबू। मन्ने थारे तै एक बात करनी है। बात? बात के करनी है? आज फिर कोई ना कोई नई फरमाइश आ जाएगी। देखो बाबू, बात इसी है, मेरे ऊपर ना पहला ही बहुत सारी जिम्मेदारी है, बहुत बोझ है मेरे कंधे पर, और तू इस बोझ ने और ना बढ़ावे। अर बाबू, तू ना माँ के मरे पाछे घणा परेशान करण लाग गया। बेटा, मेरी बात सुणो पहले, अंदाजे ना लगाओ। बाबू, तेरे मन की बता, तू के बात है? देख बेटे, मन्ने इतना तो पक्का बेरा सै, मैं थारे ऊपर बोझ बणन लाग रहा हूँ। मेरा बुढ़ापा थारे पे झेल्या कोनी जांदा, इसलिए मैं सोचूं सूं, मैं इस घर ने छोड़ के अपणी पुराणी घर में जाके अकेला रहूं। ठीक है बाबू, ज्यूकर तेरा जी करे। पर बेटे, वो घर तो टूट्या फूट्या पड़्या, उसकी रिपेयर खातर पीसा चाहिए, पीसा। बाबू, मन्ने ना पहला ही बेरा था इस बात का, तू घूम फिर के पीसे पे आवेगा। देख बाबू, बात इसी है, मेरे पे नहीं है एक फूटी कौड़ी भी, ठीक है, जहर खाणे ने भी पीसा कोनी, पीसे ना मांग लिए मेरे पे बस। बेटे विकास, मैं न्यू सोच रहा सूं, मैं इस घर ने बेच दूं, अर जो पीसे आवेंगे, उन पीसां तै उस पुराणे घर की रिपेयर कराऊंगा। बाबू, यो म्हारा घर सै। तू न्यू क्यूकर बेच सके म्हारा घर? थारा घर? थारा घर कड़े तै आया? अरे, यू घर तो मन्ने लोगां पै तै कर्जा ले लेके बणाया, रजिस्ट्री मेरे नाम, कागज मेरे नाम, मैं मालिक, तम कौन? बाबू, या तो सरासर धोखाधड़ी सै। मन्ने थारे ते कोई धोखा नहीं करया, धोखा तो मेरी गेल होया, मेरी गेल होया धोखा। बाबू, मन्ने इसा लाग्या तेरे ना किसे ने कान भरे हैं। अर तन्ने के मिल जाएगा यो घर बेच के? बेटे, मेरे कान किसे ने ना भरे, मन्ने बेरा सै, तमने मैं बोझ लागू सूं, पर मैं थारे पे बोझ कोन्या। समझ्या? जब तक मेरे हाथ पांव चाले, मन्नै खूब कमाया, इसी की बदौलत से तू इतनी बढ़िया नौकरी लग गया। ये टाइट पैंट पहन के चल रहे है ना, ये सब मेरी बदौलत से है। तू कुछ नहीं मेरे बिना। अरे बाबू, इतना तो सब करां अपने बालकां खातर। और सुन, इब्बे मेरी बात पूरी ना हो सै, जो किल्ले ठेके पे दे रखे सै ना, मैं अपने आप होया करूंगा। यो मकान बेच के जो पीसे बचेंगे, उस किल्ला में ट्यूबवेल लगवाऊंगा, अपनी खेती खुद करूंगा। मैं थारे भरोसे कोन्या। बाबू, तेरी तो जमा शर्म करी सै, हम कहाँ जावांगे फिर? थोड़े बहुत पीसे जो बचेंगे ना, वो तमने दे दूंगा। तम अपना किते किराए पर रहियो। बापू, तू ना बावळा हो लिया, सठिया गया तू। तन्नै कितनी देर मार दिया बताइए, इतना तो सब करां अपने बालकां खातर। बेटे विकास, मैंने यो फैसला कर लिया है, 2 दिन के भीतर कोई भी मकान देखण आ सके है, तमने यो मकान खाली करना पड़ेगा। अपना रहने का इंतजाम कर लो, मैं थारा ठेकेदार कोन्या, समझे? स्याणे, या बात तो उल्टी पड़ गई। हम उसने बाहर काढे थे और वो हमने काढे। स्याणे, मन्ने नहीं बेरा क्यूकरे मनां अपने बाबू ने। मैं के करूं इब? जिसा हमने बापू गेली करया, वा ए करणी म्हारे आगे आई सै। फिर इसा कुछ करना है कि यो घर हमने खाली ना करना पड़े। इब तो एक ए चारा सै। वो के? जो बापू का हक बणै ना, वो हम उसने देवां, उसकी सेवा करां और उसकी इज्जत करां। बापू ने कदे भी न्यू नहीं महसूस होण देवां कि वो म्हारे ऊपर बोझ है। तू ठीक कहे सै, उनके आत्मसम्मान ने ठेस पहुंची सै, जब भी उनने ये कदम उठाया सै। अर स्याणी, बुढ़ापा अपने में भी आणा सै। जिसा हम आज इन गेला करांगे ना, कल म्हारे गेल भी इसा ही होगा। चल, बाबू ते माफी मांगेंगे। जाओ। बाबू, म्हारे समझ में आ नी सै कि आपने म्हारे गेला न्यू क्यों करा। म्हाने म्हारी गलती की माफी देनी पड़ी। हाँ बाबूजी, हमने माफ कर दो। हमने जो आपकी गेला बुरा व्यवहार किया, हमें उसकी माफी दे दो। हम आज के बाद आपके साथ कभी भी ऐसा व्यवहार नहीं करेंगे। बेटा, अपने बालकां ते दूर कौन रहना चाहवै? कोई नहीं, मेरी खुशी भी थारी गेला रहण में सै। हाँ बाबू, हम तेरी खूब सेवा करेंगे, तेरी हर फरमाइश पूरी करांगे। और बाबू, जो तू कहेगा ना, पहले झटके में वो ही पूरा होगा। हाँ बाबू, अब आपने ना अलग घर में रहने की जरूरत और ना कमाने की जरूरत। बेटे विकास, मन्ने और घणा कुछ ना चाहिए थारे तै, बस दो टाइम की आदर मान से रोटी मिल जा, अर एक आधी बै बोलण बतलाण का सुख हो जा, यो ए चाहिए सै। बाबू, सब मिलेगा तन्ने, पर यो घर ना बेचां बाबू। मन्ने के जरूरत सै मकान बेचण की? अर तमने तो वजह खत्म कर दी मकान बेचण की। बेटे, माँ बाप कभी बुढ़ापे तै कमजोर ना होते, कमजोर करे सै उनकी औलाद का गंदा बर्ताव। बाबू, बस अब आप हमने माफ कर दो और अपना हाथ हमारे सर पे रख दो। हाँ बाबू। बेटे, भगवान तमने सदमति दे, बढ़ोतरी दे, तरक्की दे, अर थारा नाम दुनिया में बहुत ऊंचा हो। जींदे रहो मेरे बेटे।